कतेक बेर आही ते, अतना टाइम हो गे ओखर अगोरत अगोरत। स्कूल के टाइम निकल जी, ऊपर से स्कूल ड्रेस ला अइसे सिलवाए छुनियो छोटे पर के। ये सब ला छोड़, कतना दिन बाद स्कूल जाहूँ मैं, फिर वही दिन, कतना खुशी। लेकिन हमर घर के स्थिति अतना खराब हवे, ऊपर से एक तो कुछ कुछ सामान भी नहीं रहा, कैसे करही अतना कुछ ले अकेला। फिर मोर पढ़ाई के खर्चा भी आ गे। सुबह ले काम म गे हे, अभी ले नहीं आए, फिर खाना वो नहीं बने हे। चल, कप मन ला जमा देत हूँ, खराब हे। सुन ना नोनी, ये बेटू भैया मन तहाँ हो, भौजी तो जूता नहीं, तहाँ चल दे। अरे भौजी तैं? अरे भैया, एकदम बैठ। सुंदर दिखत हस तहीं। अरे भैया, बैठ। हाँ। ओला कहत हस का, वो काम म गे हे, अभी आत होही वो। हाँ, कहाँ गे फेंटू भैया? वो थोड़े से काम म गे हे, खेत कोती के, हाँ। आते छोड़ी। अरे, तैं तू तो इतना पहिन दे लेता है। हाँ भैया, आज भी स्कूल जाके चालू करत हूँ। अरे, पढ़त हस तैं? हाँ। अबे वो दिन फेंटू बतात रहिस हे।